देखी भैया, हम मिशन एवं लोकगीत गायक दीवान चंदल बेला बाबा आप सबके बीच में मिशन गीत भेज रहल बानी, जेकर रिकॉर्डिंग सचिन रिकॉर्डिंग स्टूडियो रिसिया और हमरे अभय भैया के देख रेख में हो रहल बा। आई मिशन गीत आप सबके बीच में जा रहल बा। हमके आशा ना पूरा विश्वास बा कि आप सबके जरूर पसंद आई। बाबा जय भीम। जय भीम। नमो बुद्धाय नमो बुद्धाय। आवा आवा बच्चा आवा बैठा, आवा दीदी बहनी लो आवा बैठा। एक ठे गान के बात बतावे जात बाटी। कैसन ज्ञान के बात है बाबा, बैठी बताई। ताला बबुआ सुन ला। सुनाई बाबा। बाबा के लिखनिया अरे कहिरे हौवे बाबा के लिखनिया ये कहिरे हौवे मिसाल हवा लगा या लगाबा बाबा के लिखनिया ये कहिरे हौवे बाबा के लिखनिया ये कहिरे हौवे मिसान हवा या लगाबा धरती प मानो मानो एक समान हो। देखी भैया, ये धरती पर सब मानव एक समान बराबर बराबर होला। हवे केहू ना ऊंच बा न केहू नीच बा, न केहू बड़ा बा न छोटा बा। ये बाबा साहब हमार कह गई नी। धरती प मानो मानो एक समान हो। तब काहे छोट बड़ बड़े इंसान हो। धरती प मानो मानो एक समान हो। तब काहे छोट बड़ बड़े इंसान हो। सब का के कही रहिया देखवाले, सब का के कही रहिया देखवाले। चहलहन हाया लगा या लगाबा चलन जितना भागीदारी वतन अधिकार हो। देखिए भैया, बाबा साहब भीमराव अम्बेडकर जी संविधान में सबके बराबरी का दर्जा दे गई नी। ना तो केहू छोट बा ना केहू बड़ा बा, सबका बराबरी के अधिकार दिया के चल गई नी। तुम्हारी बड़का बने में कितने दिहले नकार हो।
बाबा साहब भीमराव अम्बेडकर जी जब संविधान के बंटवारा होखे लागल भैया, सबके अधिकार बराबरी के होखे लागल, तो कितने लोग कहे ना हम तो बड़का हैं, हमके आरक्षण ना चाहिए, हम बड़का हैं। ताई कहे के बाद हो जितना भागीदारी उतने अधिकार हो, बड़का बने में कितने दिहले नकार हो, जितना भागीदारी उतना अधिकार हो, बड़का बने में कितने दिहले नकार हो, दिलवा दिमागवा आए कहिरे हवे, दिलवा दिमागवा ये कहिरे हवे, सोचा ना या लगा बस माने बुद्ध धाम गौतम लिखले रचनावा, गाई समझावे बात सबके दीवानावा, माने बुद्ध धाम गौतम लिखले रचनावा, गाई समझावे बात सबके दीवानावा, जतिया सबका अरे कहिरे हवे, और जतिया सब कर ये कहिरे हवे कि मतिया हाया लगा